बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। असां जीअं पोएं लेक्चर में जेको असां पास्ट डिब्यूज़ टेंस पढ़ी आयासीं, ठीक आहे। पास्ट डिब्यूज़ टेंस ज़मान मासी मुतशकी। असां अॼु जे वीडियो में जेको पढ़ंदा पास्ट डिब्यूज़ टेंस कंटिन्यू पढ़नि ज़मान मासी मुतशकी इस्तिमरारी। हाणे ही माना त अलॻि टेंस सां हुन सिखम, ठीकु आहे। ऐं चओ त हाणे डेफिनेशन में ॾिसूं था। डेफिनेशन में छा थो चए, a verb shows that, ठीक है। a verb shows that subject continued work in a doubtful condition in past time। ये इन ज़माने जी डेफिनेशन, ठीक है। हिन ज़माने जी इहा डेफिनेशन वर्ब शोस दैट सब्जेक्ट कंटिन्यू टू वर्क इन डाउटफुल कंडीशन इन पास्ट टाइम। हिकु फेल जेको ॾेखारे थो त फाइल जारी रखियो कमु, ठीकु आहे। फाइल जेको आहे सब्जेक्ट उहो छा रखंदो आहे, हिन में जारी रखंदो आहे कमु, जारी रखियो कमु इन डाउटफुल कंडीशन, शक जी हालत में, ठीकु आहे। शक जी हालत में, ठीकु आहे। इन पास्ट टाइम गुज़िरियल वक़्त में। इहो हुई असांजी इन ज़माने जी डेफिनेशन। गुज़िरियल वक़्त में माना को फाइल पंहिंजे कम खे जारी रखे थो ऐं उहो कमु जेको आहे उहो डाउटफुल कंडीशन में थो करे, त उनखे असां पास्ट डिब्यूज़ कंटिन्यू टेंस चवंदा आहियूं, ठीकु आहे। हिन जा चवंदा हाणे हेल्पिंग वर्ब था ॾिसूं। हेल्पिंग वर्ब हिन जा जेके हूंदा आहिनि, हिन जो हिकिड़ो ई हेल्पिंग वर्ब हूंदो आहे माइट हैव बिन, ठीकु आहे। माइट हैव बिन इहो सभिनी सां लॻंदो। हाणे ईअं अचो त हिन जी बनावट था ॾिसूं। जुमिलो जेको आहे उहो हिन ज़माने में कीअं ठहंदो आहे। सभ खां पहिरीं जेको हूंदो आहे उहो असां रखंदा आहियूं सब्जेक्ट रखी पोइ असां रखंदा आहियूं हेल्पिंग वर्ब सां पोइ वरी रखंदा आहियूं वर्ब जी चौथी सूरत, ठीकु आहे। ऐं आख़िर में जेको रखंदासीं असां ऑब्जेक्ट रखंदासीं, ऑब्जेक्ट। ये असांजो फार्मूलो। हाणे हिन फार्मूले जे मुताबिक़ असां जुमिलो ठाहींदासीं। मिसाल ॻाल्हि जीअं आई माइट हैव बिन seeing I might have been seeing mango। हाणे हिन जी माना जेकी निकिरंदी, मां अंब ॾिसी रहियो हूंदुसि, ठीकु आहे। हिन जी इहा माना निकिती। ऐं ॿियो जुमिलो मिसाल ठाहियूं असां वी माइट हैव बिन सीइंग, साॻियो असां लिखूं था जुमिलो वी माइट हैव बिन सीइंग स्टार्स। असां तारा ॾिसी रहिया हूंदासीं, ठीकु आहे। हिन जी इहा माना निकिती। ऐं उन खां पोइ जेको असां हिन जो हाणे अचो त ॾिसूं था, ठाहियूं था निगेटिव सेंटेंस माना नाकारी जुमिला जॾहिं असां हिन जा ठाहींदासीं त असां सिंपल में छा कंदासीं, माइट हैव जे विच में नॉट ज़रूरु लॻाईंदासीं। माइट हैव जे विच में असां छा लॻाईंदा, नॉट। मिसाल जुमिलो ठाहियूं था आई माइट नॉट हैव बिन रीडिंग बुक, ठीकु आहे। हिन माना निकिरे मां किताब न पढ़ी रहियो हूंदुसि, ठीकु आहे।
ही बि नेगेटिव ठही वियो असांजो। हाणे आख़िरी में जेको असां ठाहींदासीं उहो ठाहींदासीं इंट्रागेटिव सेंटेंस, जेके असां चवंदा आहियूं सवाली जुमिला। ठीकु आहे, सवाली जुमिलो असां जॾहिं ठाहींदासीं पोइ हिन में छा कंदा आहियूं, जो असां सभ खां पहिरियों माइट रखंदा आहियूं। माइट रखी करे पोइ असां सब्जेक्ट रखंदासीं। मिसाल जीअं माइट यू हैव, वरी हैव रखंदासीं, उन खां पोइ वरी बिन रखंदासीं। माइट हैव यू बिन, माइट हैव यू बिन ईटिंग असां लॻाईंदासीं, ईटिंग थी वियो। माइट हैव यू बिन ईटिंग फ्रूट्स। ठीकु आहे, हीअ थी वियो असांजो सवाली जुमिलो। छा तूं मेवा खाई रहियो हूंदे। ठीकु आहे, हिन जी माना जेकी निकिरंदी उहा हीअ निकिरंदी, छा तूं मेवा खाई रहियो हूंदे। ऐं आख़िर में क्वेश्चन मार्क लाज़िमी ॾींदासीं, क्वेश्चन मार्क। ऐं हीअ हो असांजो टेंस, पास्ट डुबियस कंटिन्यू टेंस। उमेदु कयूं तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू, महिरबानी।